बिहनिया 7 बजे झंडा ला फहराबो, सस्ता बूंदी अउ मिक्सचर ला खाबो। क्या बात! सरपंच पंच करा इनाम ला पाबो, बाँच जही बूंदी। भारत माता की जय। तिरंगे झंडे की जय। महात्मा गांधी की जय। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। त जैसे कि आप सब जानत हो, आज हम 15 अगस्त बहुत धूमधाम से मनात हन। आज के हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि हमर गांव के माननीय सरपंच साहब हे, जे अभी तक नहीं पहुंचे हे। सरपंच साहब के पहुंचते ही आज के कार्यक्रम आरंभ कर दे जही। सरपंच नहीं आही त कार्यक्रम नहीं होय सर? अरे होही ना, काबर नहीं होही, एक कनिक इंतजार कर लेथन सरपंच के जी। अरे मैं का कथंव, सरपंच जल्दी आतिस नहीं का? 7 बजे ले बलाए हे, इहाँ 9 बज गे तेन ह। मैं ह तैयार होके आवत रहेंव तब नहाए नहीं रहिस जी। राम राम राम, ये तो अब्बड़ लेट करही कस लागथे, चालू करो कार्यक्रम ला नहीं तो। अब का हे, हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि हरे गा, एक कनिक इंतजार कर लेथन, ओकर बाद फिर चालू करबो आज के कार्यक्रम ला। मैं तो भुला जाहूँ सर, जल्दी शुरू करो ना। हाँ सर, जल्दी शुरू करो ना कार्यक्रम ला। त आप सब जानत हव कि हमन 15 अगस्त काबर मनाथन? स्कूल में मैं पूछे घलो रहेंव, 15 अगस्त काबर मनाथन पूछ के आहू करके। त कतको झन मन पूछ के आइस, अउ कतको झन मन पूछ के घलो नहीं आइस। ते ह बता सर, काबर 15 अगस्त मनाथन तेन ला? हाँ, काबर मनाथन सर 15 अगस्त? ए ना, तुमन बताओ जी, काबर मनाथन तेन ला? बूंदी लड्डू खाए मनाथन का सर? अरे नहीं बेटा, 15 अगस्त के दिन हमर देश आजाद होए रहिस हे। काकर से आजाद होए रहिस सर? हमर देश में पहली अंग्रेज मन शासन करत रहिस हे। 15 अगस्त 1947 के हमर देश ला स्वतंत्रता मिलिस, तब ले आज तक 15 अगस्त ला हमन स्वतंत्रता दिवस के रूप में मनात आवत हन। अरे सरपंच ला बला ना जी, कतका बेर आही त अनाउंस कर त। राम राम राम, इहाँ माइक नहीं लगे हे त कहाँ ले अनाउंस करही? इहाँ तो माइक नहीं लगे हे गा, कहाँ ले अनाउंस करही? अरे लगाहूँ कहे रहिस गा, ये दे बक्सा वक्सा मन ला लान के ठाड़े करे रहिस हे, तहन पता नहीं बिया कहाँ चल दिस ते, अभी तक तो आए नहीं हे माइक लेके। सरपंच के घर ह तो तीर में हे सर, अइसने चिल्ला ना। हाँ, सरपंच साहब जहाँ कहीं भी हो, जल्दी से स्टेज में पहुँचे भाई, आपके कमी महसूस होत हे, ताकि कार्यक्रम जल्दी शुरू करे जा सके। मेरे प्यारे देशवासियों, देशवासियों कैसे होही? गांववासियों। मेरे प्यारे गांववासियों, आज हम 15 अगस्त बहुत ही काला याद करत हस अभी? फेर भुलवार दे ना। 15 अगस्त के भाषण हे, याद करन दे जल्दी, ते चुप तो। आज 15 अगस्त हे, ओती माइक में अनाउंस होत हे, अउ ते अभी याद करत हस? अरे काली ले याद करत हूँ, याद नहीं होते तेला कैसे करहूँ? पढ़े लिखे रहे ले तो याद होतिस। अरे ते मोर दिमाग नहीं खाना यार, का कहत हस तेला बता। ए दे लिस्ट ला धरो, 15 अगस्त में भाषण दे जहू तो वंग ले आत आत सामान ले आनिहो। मोर 15 अगस्त के भाषण याद नहीं होत हे, अउ तोर सामान ला कति करे याद राखूं? मैं जानत रहेंव याद नहीं करो कहिके, ओकरे बर लिख देहूं दे कागज में। का का लिखे हस एक घांव बता दे ना। गुड्डू बर चड्डी, मोर बर फेयर एंड लवली, अउ नोनी बर पैम्पर्स। अरे यार, तहूँ ह, लेकर राख दे लिस्ट ल जा। अउ ई करा, कति करा लिस्ट ला राखियो, धरो दे, बोलई ने जा जल्दी। हव, तोर करा बैठ के भाषण याद करहूँ, तेकर ले तो जात हूँ, जैसने बनही वैसने बोलहूँ। अउ आए के घानी बूंदी अउ मिक्सचर ला बने चिटिक जोरे वहा। अरे ठीक है। माइक के का जरूरत सर? वाह रे, हाँ शांत रहो। हाँ चलो भाई, सरपंच के नी आत ले हमर पंच मन ला बोलथन, ओमन 15 अगस्त के बारे में दू शब्द बोलही। राम राम राम, मोर नाम मत लेबे गुरुजी। मोरो नाम ला झन लिहो गुरुजी। अरे एक आध झन बोलहू तब तो बनही भाई। मोरो नाम ला झन लेबे गुरुजी। हाँ, काबर जी? ले गुरुजी, सरपंच ला आवन दे, उही बोलही। सर, अरे सरपंच आ गे। तो हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि हमर बीच पहुंच चुके हैं। जोरदार ताली बजा के एकर स्वागत करो भाई। हाँ, हमर कार्यक्रम के मुख्य अतिथि ला मैं सीधा मंच में आमंत्रित करत हूँ, वो आ करके 15 अगस्त के बारे में दो शब्द कहें। बोलो भारत माता की जय। हाँ, प्यारे गांव वासियों, प्यारे बच्चों, गुरुजी अउ पंचायत के जम्मो पंच, आप सब जानते हो कि आज हम 15 अगस्त बहुत ही बैसाखू और बबलू के साथ मना रहे हैं। हैं? हर्ष अउ उल्लास के साथ कथे सरपंच साहब। अरे त हमर गांव में तो हर्ष अउ उल्लास नइ हे जी, त मैं बैसाखू अउ बबलू के साथ कहेंव। वो कोई नाम नइ होय सरपंच साहब, हर्ष अउ उल्लास मतलब खुशी के साथ मनात हन गा। हैं? त खुशी तो घलो नइ हे हमर गांव में जी। मतलब धूमधाम से मनात हन कका। अच्छा, अच्छा। हाँ, चलो ठीक हे। त हमर गांव के विकास तभे होही जब सब्बो झन पढ़ही लिखही अउ सब्बो लइका मन बर, कति वाला लिस्ट हरे कथों? काय होही कका लइका मन बर? सब्बो लइका मन बर चड्डी लानही। दूसरा लिस्ट ल पढ़ डरेंव का? अरे का हे, दू ठन लिस्ट धरे हों ना। हाँ, अउ बालिका शिक्षा ला ज्यादा जोर दे के जरूरत हे। नोनी मन पढ़ही त वो जम्मो झन बर, का हे, आगू का हे? साइकिल मिलही ना सरपंच साहब? ओ जम्मो झन बर फेयर एंड लवली लानबो। कइसे उल्टा उल्टा हो जात हे। त आखिरी में हमर गांव के जतेक भी बुजुर्ग सियान मन हे, डोकरी मन हे, जेकर पेंशन नी मिलत हे, वो सब झन ला, वो सब, काय हरे यार, फिर भुला गेंव। वो सब झन ला पैम्पर्स लान के देबो। अरे दू ठन लिस्ट धर डरे हों गा, अंते अंते हो जात हे। ले, अतका कहि के मैं अपन स्थान ग्रहण करत हूँ। अब लइका मन के कार्यक्रम ला चालू करो। त भाषण के कड़ी ला यहीं पर विराम देते हुए आओ चलथन लइका मन के कार्यक्रम की ओर। त सबले पहली एक गीत लेके आवत हे छोटी, जोरदार ताली से स्वागत करो भाई। आदरणीय सभापति महोदय, गुरुजनों, मेरे सहपाठी भाइयों बहनों और गांव से आए हुए सभी अतिथि, आप लोगों के समक्ष मैं एक छोटी सी गीत सुनानी चाहती हूँ। कृपया गलतियों पर ध्यान न दें। चल बेटा सुना। संगवारी हो, आए हे 15 अगस्त, हमन मनाबो रे, हमन मनाबो, गीत कविता अउ कहानी सुनाबो। हई। बिहनिया 7 बजे झंडा ला फहराबो, सस्ता बूंदी अउ मिक्सचर ला खाबो। क्या बात! सरपंच पंच करा इनाम ला पाबो, बाँच जही बूंदी तेला संगी हो, बाँच जही बूंदी तेला संगी हो, लेग जही जादा जादा गुरुजी मन हो। ए ढिनंग ताक ताक ढिनंग पोक। ए, चुपचाप रह। संगवारी हो, आए हे 15 अगस्त, हमन मनाबो रे, हमन मनाबो। सरपंच पंच हर भाषण सुनाही, शिक्षा बर ध्यान देबो कसम ला खाही। हे। सबे लइका स्कूल आहू कहि के चेताही, दूसर दिन संगी हो सब भुला जाही। अउ दूसर दिन गुरुजी मन संगी हो, अउ दूसर दिन गुरुजी मन संगी हो, कोनो हर ट्रेनिंग जाही, कोनो मीटिंग रे। अउ ढिनिंग ताकिड़ तांग ढिनंग पोंक। अरे, हल्ला नहीं। हाँ, चलो भाई, बहुत बढ़िया, ताली बजाओ। चलो, एकर बाद गाना लेकर के आवत हे बैसाखू। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हर करम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। बहुत बढ़िया भाई, जोरदार ताली से कर स्वागत। हाँ, एकर बाद अगला गाना लेके आत हे बबलू। चल जी, शुरू कर। लहराएं हम तिरंगा, सब आओ जुर मिलके। फहराएं हम तिरंगा, आओ सब जुर मिलके। मेरे दिल में यूं ही रहना झंडा, मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बन के। लहराएं हम तिरंगा, सब आओ जुर मिलके। फहराएं हम तिरंगा, सब आओ जुर मिलके। आप सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं।